मिथिला रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। जनुआ रे शादी हमर सेट हो गेलो, पैसा गिना के फाइनल डेट हो गेलो। जनुआ रे शादी हमर सेट हो गेलो, पैसा गिना के फाइनल डेट हो गेलो। दिलावा पा मरने हथौड़ी ना जान दिलावा पा मरने हथौड़ी, धोखा काहे हमरा देने गे छौड़ी। दिलावा पा मरने हथौड़ी, धोखा काहे हमरा देने गे छौड़ी। मजबूरी हो जाए। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। खैले हन क्रिया ना छोड़ा बहुसा नाम रे, अब कैसे होई गे न छौड़ी बेरहम गे। हे रे कैसे हम तोरा समझइयो रे, लागो जहर खा के हम मर जइयो रे। मिलो हनी चुपे या चोरी, की बोले अग मिलो हनी चुपे या चोरी, धोखा काहे हमरा देने गे छौड़ी। दिलावा पा मरने हथौड़ी, धोखा काहे हमरा देने गे छौड़ी। हम का करियो। दोसर कुछ जवा तोर करत उने मान गे, कल हनी जान आज होनी न जान गे। अखिलेश नंदलाल न भूलइबो रे, मिले ससुरो से हम सुनइबो रे। जब हलियो हम धड़कन तोरी, हाँ जान जब हलियो हम धड़कन तोरी, ता धोखा काहे हमरा देने गे छौड़ी। दिलावा पा मरने हथौड़ी, धोखा काहे हमरा देने गे छौड़ी। हम का करियो, मजबूर हियो।